जय माता लक्ष्मी। भक्तों, आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। आज का दिन है मां लक्ष्मी का, धन, वैभव और समृद्धि की देवी का पावन दिन। कहते हैं भक्तों, जिस घर में दीपावली की रात मां लक्ष्मी का स्वागत पूरे प्रेम से किया जाता है, वहां कभी धन की कमी नहीं रहती। आज का ये शुभ दिन हर उस व्यक्ति के लिए सुनहरा अवसर है जो अपने जीवन में धन, सौभाग्य और तरक्की चाहता है। तो आइए भक्तों, आज इस दीपावली की रात हम सब मिलकर मां महालक्ष्मी का पवित्र मंत्र जाप करें, ताकि मां की कृपा से हमारा घर धन, संपत्ति और खुशियों से भर जाए। तो एक बार प्रेम से बोलिए, जय मां लक्ष्मी। भक्तों, मंत्र शुरू करने से पहले माता लक्ष्मी जी के चरणों में अपने परिवार का नाम अवश्य अर्पित करें, ताकि मां लक्ष्मी तुरंत प्रसन्न होकर आपके जीवन में धन की वर्षा तुरंत ही करें। और जो भक्त हमारे चैनल पर नए हैं, वो हमारे चैनल सनातन ज्ञान को जरूर सब्सक्राइब करें। वीडियो को दिल से एक लाइक करें और कमेंट बॉक्स में लिखना न भूलें, जय मां लक्ष्मी, हैप्पी दीपावली। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्ये नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः।